आउं रुख सिंधी दोस्तनि साथियुनि सां मुख़ातिब आहियां। अॼु पाण सिंधू माथिरी ते आर्यन वारे हमले जे मफ़रूज़े ते ॻाल्हाईंदासीं, जेको ब्रिटिश जे माहिरनि, तारीख़दाननि, लिसानी माहिरनि, फ़ौजी जर्नलनि हिकु मफ़रूज़ो घड़ियो त सिंधू माथिरी ते आर्यन हमलो करे हितां जी तहज़ीब खे तबाह कयो। अॼु हिन ते ॻाल्हाईंदासीं त यूरोपियन खे पंहिंजी थ्योरी, पंहिंजो ई मफ़रूज़ो ॻिचे में पइजी कीअं वियो, हुननि जेको कूड़ जो कोट घड़ियो उहो कीअं ड्रही पट पइजी वियो। जंहिं वक़्तु यूरोपी माहिरनि 1850 ईस्वी में आर्यन जे ॾखिण एशिया जे मुल्क ॾांहुं लॾ पलाण या हमले वारी थ्योरी घड़े आॾो आंदी, उन वक़्तु अञा सिंधू तहज़ीब दरियाफ़्त न थी, न मोहनजोदड़ो लधो हो, न हड़प्पा लधो, न वरी ॿिया हितां जा शहर जेके 5000 साल पुराणा उहे अॻियां आया। सिंध ऐं हिंद ते कब्ज़े बैदि यूरोपियन ऐं जर्मननि इहा थ्योरी घड़े हितां जे माण्हुनि खे इहा ॻाल्हि बावर कराइण जी कोशिश कई त हिन खिते जा माण्हू ग़ैर महज़ब हुया, इल्म अदब ऐं साइंस खां अणॼाण हुया, जॾहिं त कब्ज़ो कंदड़ यानी यूरोपी असुल खां सुधरियल, तहज़ीब याफ़्ता, इल्म ऐं साइंस जा भंडार हुया। इन करे हू दुनिया मथां हाकमियत करण जा हक़दार हुया। सिंधु सभ्यता जी दरियाफ़्त खां अॻु इहो सम्झो वेंदो हो त दुनिया जे तारीख़ जी शुरूआति 1200 क़बल मसीह खां यूनान खां थिए थी, यूनानी तहज़ीब खां थिए थी। अंग्रेज़नि यूनान जे तहज़ीब खे बुनियाद बणाए इन नज़रे खे हथी ॾिनी त बाक़ी मुल्कनि ऐं ख़ासि करे संदनि बेटकुनि जा माण्हू झंगली, जाहिल ऐं अणसुधरियल हुया। सिंधू तहज़ीब जे दरियाफ़्त थियण खां अॻु आर्यन जे हमले वारो मफ़रूज़ो बि इन बुनियाद ते क़ाइमु कयो वियो हो त बरसगीर जी तारीख़ आर्यन जे हिन खिते ते हमले खां पोइ शुरू थिए थी। इन वक़्तु जेतोणीकि हिंदू धर्म जा मुक़दस किताब वेद, महाभारत ऐं रामायण यूरोपियन जे नज़र मां गुज़रिया ऐं हिननि उन्हनि जा पंहिंजे मक़सद मुताबिक़ हेर फेर करे पंहिंजे ॿोलीअ में तर्जुमा बि कया हुआ, पर हू इन्हनि किताबनि खे फ़क़ति ॾंद कथाऊं, किसनि ऐं कहाणियुनि ते ॿधल करार ॾेई उन्हनि जी तारीख़ी हैसियत खां इनकार कंदा रहिया। पर जॾहिं 1922 में हड़प्पा ऐं मोहनजोदड़ो जी खोटाई कराई वई ऐं इन सां दुनिया जी सभ खां क़दीम ऐं अज़ीम सिंधू तहज़ीब निकिरी निर्वार थी त यूरोपियन लाइ हितां जे माण्हुनि जे 5000 साल खां बि अॻु सुधरियल हुजण ऐं हिकु अज़ीम शहरी तमदन जे वारिस हुजण वारी हक़ीक़त हज़म करणु ॾुखी थी पई। हुन लाइ वॾो सदमो हुयो हीअ तहज़ीब। यूरोपियन खे सिंधू तहज़ीब जी दरियाफ़्त बैदि पंहिंजा अॻु क़ाइमु कयल नज़रिया तब्दील करणा पिया, पर उन सां गॾोगॾु हिननि आर्यन जे हमले वारी थ्योरी खे सिंधू सभ्यता जे पोइते पवण सां सलाड़े इहो वरी हिकिड़ो नओं तस्वर अॻियां आंदो त सिंधू माथिरी जी तहज़ीब जो ज़वाल जो सबबु यूरोपी नस्ल जे आर्यन जो हमलो हुयो, जंहिं लाइ हिननि 1500 क़िबल मसीह जो सन बि तय करे वरितो, वक़्तु बि तय करे वरितो। यूरोपियन तरफ़ां उन बाबति कंहिं बि सबूत जी ज़रूरत महसूस न कई। अहिड़ी तरह हिननि सिंधू सभ्यता जी अहमियत खे घटाइण लाइ को बि मौक़ियो हथां विञाइण न ॾिनो। सिंधू तहज़ीब जी दरियाफ़्त इहो साबित कयो त यूनान न पर हिन खिते सिंधू माथिरी जा माण्हू दुनिया जा पहिरियां सुधरियल ऐं तहज़ीब याफ़्ता माण्हू हुया, जिन शहरनि जो बुनियादु विधो, लिखत ईजाद कई, आबपाशी जो निज़ाम तैयारु कयो, परॾेह सां वापारु शुरू कयो। हाणे यूरोपियन लाइ इहो तस्लीम करणु ॾुखियो हो त जंहिं वक़्तु यूरोप वटि का बि तारीख़ न हुई, का बि तहज़ीब न हुई, को बि कल्चर न हुयो, को बि लिखत जो निज़ाम न हुयो, उन वक़्तु सिंधू माथिरी में सुधरियल शहरी रिथाबंदी हेठि शहर क़ाइमु कया वेंदा हुआ। घरनि में रध पचावल रंधिणा हुया, गुसलखाना हुया, पाणीअ जे नेकाल जो निज़ाम हुयो।
इन ई एहसास कमतरी खे ख़तमु करणु ऐं यूरोपी नस्ल जी बरतरी क़ाइमु रखण लाइ हिननि हिक ॿिए पुठियां हथ ठोकिया नज़रिया ऐं मफ़रूज़ा या थियोरियूं पेश कयूं। हिननि पंहिंजे सदमे ऐं कावड़ जो तोड़ हिन खिते जी तारीख़ खे मुसक़ करणु, हितां जे माण्हुनि जी तज़लील करणु ऐं तारीख़ी हक़ीक़तुनि खे ट्रोड़े मरोड़े पेश करण जे सूरत में कढियो। सोचण जी ॻाल्हि आहे त जंहिं वक़्तु नंढे खंड मां हिकु अज़ीम शहरी तहज़ीब निर्वार थी त यूरोपी माहिरनि खे कन में इहा फूक कंहिं ॾिनी त इन तहज़ीब खे फ़ना कंदड़ आर्या नाले यूरोपी नस्ल हुयो। इन नस्ल ऐं संदसि नाले बाबति दुनिया जी कहिड़ी कुंड में जंहिंखे साबितियूं मिलियूं, कहिड़े क़दीम आसार या क़दीम लिखत जी दरियाफ़्त में इहा ख़बर पई त उन वक़्तु धरतीअ जे हिन ॻोल्हे ते आर्या नाले को नस्ल बि रहंदड़ हुयो ऐं इन नस्ल हज़ारे मील लताड़े अची सिंधु माथिरी जी सभ्यता खे तबाह कयो। सुवाल थो पैदा थिए, हिते सुवाल थो पैदा थिए, छा इन दौर में मुवासलात जूं एॾियूं सहूलियतूं मौजूदु हुयूं जो लखे माण्हुनि जा काफ़िला हज़ारे मील लताड़े सिंधु माथिरी में पहुता ऐं हिननि पाण खां वधीक तरक़ी याफ़्ता तहज़ीब खे फ़ना कयो ऐं संदनि वारसनि खे वरी ॾखिण हिंदुस्तान तरफ़ भॼाए कढियो। जेकॾहिं वाक़ई आर्या एतिरा ताक़तवर हुया त पोइ सिंधु सभ्यता जे नाम निहाज़ ज़वाल बैदि क़दीम आसारनि मां संदनि हिते अचणु ऐं हितां जी तहज़ीब ते कब्ज़े जूं साबितियूं छो थियूं मिलनि। सुवाल थो पैदा थिए जेकॾहिं आर्यन हमिलो करे सिंधु माथिरी खे फ़तह करण बैदि हिते मुस्तक़िल रहाइश इख्तियार कई त पोइ खेनि हिन माथिरी जा भरिया भाॻिया शहर तबाह करण जी ज़रूरत छो पेश आई? हिननि ख़ाली थियल शहरनि में पाण रहाइश छो न इख्तियार कई? दुनिया अंदरि अहिड़ो को मिसाल मौजूदु न आहे त हिकु नस्ल या क़ौम ॿी क़ौम या नस्ल जे खिते ते कब्ज़ो करे खेनि शहरनि समेत बहिराणनि मां बि मुकमिल तौर ते बेदख़ल करे छॾे। जेकॾहिं आर्यनि शहर तबाह कया ऐं शहरनि जे माण्हुनि ॿिए खिते तरफ़ लॾण पलाण कई त पोइ बहिराणियुनि में रहंदड़ माण्हू केॾांहुं विया? यूरोपी माहिरनि जे तजवीज़ कयल इन्हनि कारनि असलूकनि रहवासियुनि जी बाक़ियात जिन खे दरावड़ चवनि था, उन्हनि जी बाक़ियात सिंधु माथिरी में मौजूदु हुजणु घुरिजे। जेकॾहिं इहा बाक़ियात मौजूदु न आहे त इहो सॼो नज़रियो ई कूड़ ते ॿधल हो। सिंधु माथिरी जी तहज़ीब जी दरियाफ़्त ते ख़ुदि यूरोपियन खे परेशान करे छॾियो। हाणे जॾहिं दरावड़नि खे हिकु दफ़ो ॿुधायो वियो त बाबा तव्हां हितां भॼी आओ, आर्यनि तव्हां ते हमिलो कयो हो, उनखां पोइ वरी जॾहिं सिंधु तहज़ीब दरियाफ़्त थी थिए त दरावड़नि जा त ॿई हथ घीअ में पइजी विया। हुननि जो त वॾो मज़ो थी वियो, हू त आला दर्जे जा शहरी थी विया त बाबा तव्हां सिंधु तहज़ीब जा वारस आहियो, वेठा हींअर फलाणी कुंड ते आहियो, हज़ारे मील हितां परे वेठा आहियो, पर हीअ तहज़ीब तव्हांजी आहे, उनखां पोइ असां तव्हांखे भॼाए कढियो, तव्हां वञी भारत जे हिकु कुंड में पहुता ऐं असां हिते अची वेही रहियासीं, असां आर्या हुआसीं, यूरोपियन हुआसीं। माना असां हींअर जेके सभु हिते रहूं था उहे यूरोपियन आर्या ई आहियूं। माना हिननि जो सॼो जेको ट्रिकसाट हुयो उहो सिंधु तहज़ीब जे दरियाफ़्त थियण बैदि ड्रही पट पइजी वियो। अवां जी वॾी महिरबानी, ईंदड़ वीडियो ताईं इजाज़त ॾींदा।